ए जी जतना लोग बैठल बा सब करा के भगवान बेटी बहन दिल बानी। अपना बेटी बहन के शादी कहीं समय के अनुसार गरीब भाई किया कर दी, भले किसान होके, मजदूरा होके या पोलदार होके, लेकिन बोली विचार निमन होके। काहे कि औरत के पति से मतलब संपत्ति से मतलब नहीं खे। औरत धन पर नहीं खे, तारा प्रेम पर, तारा बोली पर, तारा व्यवहार पर, व्यवहार पर। मेहरारू से जब भी बोले के बाद तब प्रेम से, बस यही के बुकिया बिया रउआ धन बाकी नहीं के समझ पलानी में राखी, फाटल पहनाई, नमक रोटी खियाई, लेकिन मेहरारू के कदर करी। जब भी परिवार के लगे जाए जे कर बिया बोल बस सुन ले आज ये करना के बोल बांठा कर बातें खत्म बा। तब अब बांठा लोगे तो बतिए खत्म बा। जब भी औरत के लगे जाए, औरत के लगे जब भी जाए सुन तरु का समाचार बा, कही जो बोली न रहुआ का कहता है चाय बन जाई का, कही चाय का बोलेला पकौड़ी न बन जाई का, एगो कहे दूगो करी, एगो कहे करी। किचन में मेहरारू खाना बनाती है, पसीना से भिज गल बिया, परेशान बिया, हैरान बिया, भोजन बनाती है, अरे वह किचन में चल जाए आ जाके इतने प्रेम से कह छोड़ा इतना हैरान भोला के काज निकला निकला तू किचन से चलो, पंखा तो चलो तारा के चाय बना के हम ले आओ तनी। तो मोगी कह अरे दादा हमार हैरानी छोड़ी अपन परेशानी बताई। अब बहुत ऐसा मर्द बड़े से जा तरह से डॉक्टर साहब घरा बा सुनता रे, अरे कुत्ता ऊ कहती रहुआ तू खबरे सुनता रे आ कहीं मौगी निकल के कह दे जे का कहता रे तुम्हारा मारी हो जाए डॉक्टर साहब। ऐसे अपना परिवार के फैमिली के खाली कदर करे के बा, संपत्ति तेरा से मेरा खुश ना रहे। एक छठी गहना बना दी आ 4 लात मौगी के हुक दी, एक किलो गहना बनवा दी आ 4 लात मारी तब पूछी जे कुछ भी आ कह जे का हो हार कैसन बा, कह जे हार तहार लूती लाग हाई मार के हमार करी तू दल बड़ा तारा हाथ में दिनाई हो जाओ। दिनाई दिनाई काला से कहे भड़कत लो तो ई कहीं जे काम चलाई, अब काहे देश में बोलता काहे ना बोली, एकर मतलब है बोली हां रावण बाण छुआ नहीं चापा। रावण जब चल गए तो राजा लोग गए आजमावे 10,000 राजा हार जाता रे। राजा जनक जी देखले कि राजा लोग हार गई तो राजा अधीर हो गए। तब विश्वामित्र इशारा कर कि राम शिव का धनुष तोड़ कर राजा का प्रण पूरा करो। बाबा तुलसीदास जी लिखले बानी हो समय शुभ जानी हो बोले अति सने हमें बानी यारा उठहु रानी भंजाऊ भव चापा भगवान कनी धनुष के लगे जाकर धरती माता के लमन कनी, धनुष के लमन कनी, मन ही मन अपना गुरुजी के नमन कनी, अपना माता पिता के नमन कनी। ना के धनुष उठावल देखल, ना के छुअल देखल, सबे चकित बा कि आखिर बालक जी काहे गइल। तले जानकी माई के नजर पड़ गई तो सीता जी लगली निहोरा करे सूर्य भगवान से, राम जी निवेदन कर शिव से, अब माता निवेदन करतरी सूर्य भगवान से, सूर्य भगवान से
रावूरी उगल काई बाबा हो खेलाया गोर जनामी के दुखियाई बाबा हो माई बाप नामो धरती से जननी बाबा हरावा के लाता बीखा अरई बाबा हो नैना गिरे लोर असीबा के भालू ही आए बाबा कितना बाले पाठो ऐसा न बलवा अरे पीते बाबा हो धालू हिया पीते रामा जी के सीता जी निवेदन करतरी सूर्य भगवान के अब भगवान निवेदन करतनी शंकर जी के जेकरा मर्जी से गो पत्ता डोलेला आ उ ईश्वर निवेदन करतनी शिव जी से जेकरा मर्जी से सृष्टि बनल उ निवेदन करतरी सूर्य भगवान से देखलो राम हो जेकरा मर्जी से पतई डोलता आ उहो केहू के पैरवी में लागल बड़े एने माता जेकरा से पृथ्वी बा उहो पैरवी में लागल बड़ी हमने के साधारण आदमी होके अब मंदिर में से घंटे खोल लेता नहीं सब हाजी राम जानकी के मूर्ति चोरी हो जाता गोपालगंज में चोरा के ले जाके गोबर में हला दिले रहले सब 2 महीने के बाद मिलल राम जी गोबर उबर खा के पूरा मुंह फुलौले बड़े हाँ जी अब बताई राम के तू चोरा ले तारा ये अंदाज बा कि राम जी ये चोरैया तार सातों जन्म लौकी ना तार खानदान लौकी ना जब भगवान धनुष के लग जाएगी ना धनुषा उठाल कोई देखल ना छुअल देखल एगो सखी तो सीता के लगैली सीता अरे बोल का देखलू ह सीता अरे बोल का देखलू ह अरे बोल का देखलू ह सीता अरे बोल सीता और जन सा जन साधु बाबा के संगे 2 लड़का आइल बड़े वही में के सावर का बेटुआ तुर दिलवा सीता कल की साथ कल का हाँ 10,000 राजा देखनी है सीता लेकिन तार पति सावरे बड़े लेकिन अब सीता जी के खुशी के मारे पैर धरती पर नहीं खे यह होला